लेटेस्ट ऑडियो वीडियो के लिए हमारे चैनल मूवी एंड म्यूजिक मसाला को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकॉन को जरूर दबाएं। presented by Ma Music। का कहीं सखिया लाज के बतिया कैसे पटल सुहाग के रतिया का कहीं सखिया लाज के बतिया कैसे पटल सुहाग के रतिया बाते बाते में हाथ के मजोर देले बा कमर में दहरद बेजोर देले बा सखी कमर में दहरद बेजोर देले बा का कहीं सखिया लाज के बतिया कैसे पटल सुहाग के रतिया बाते बाते में हाथ के मजोर देले बा कमर में दहरद बेजोर देले बा सखी कमर में दहरद बेजोर देले बा घुंघटा उठोइले कोरा में सुता के हमके चुमा उली हले आवते पलंग पर घुंघटा उठोइले कोरा में सुता के हमके चुमा उली हले जवानी के पानी इनहोर कइले बा कमर में दहरद बेजोर देले बा सैया जी कमर में दहरद बेजोर देले बा लेटेस्ट ऑडियो वीडियो के लिए हमारे चैनल मूवी एंड म्यूजिक मसाला को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकॉन को जरूर दबाएं। presented by Ma Music। हम पे चढ़ी गईले लगनी चिल्लाए तब कस के दबाइले कोई निकार तब हम पे चढ़ी गईले लगनी चिल्लाए तब कस के दबाइले लोभ के निशानी पियोर देले बा कमर में दहरद बेजोर देले बा सखी कमर में दहरद बेजोर देले बा लेटेस्ट ऑडियो वीडियो के लिए हमारे चैनल मूवी एंड म्यूजिक मसाला को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकॉन को जरूर दबाएं। यारवा सिलेंडर ले ले रहे खूबे माजा कबो न दिहल सखी ऐसन साजा यारवा सिलेंडर ले ले रहे खूबे माजा कबो न दिहल सखी ऐसन साजा सैया जी लुटेरा अख में लोर देले बा कमर में दहरद बेजोर देले बा सखी कमर में दहरद बेजोर देले बा का कहीं सखिया लाज के बतिया कैसे कटल सुहाग के रतिया हमारे चैनल में हाथ के मजोर देले बा सब्सक्राइब कीजिए और बेल आइकॉन को जरूर दबाएं।